ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि हमन ल अपन मानवीय मूल्य के रक्षा के प्रयास जारी रखना चाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 21वां कड़ी के प्रसारण काली 12 सितंबर के होही। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के अधिकांश जगह म हल्का ले जादा बरसा होय के संभावना हवय। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र म मुफत म टीकाकरण अभियान चलाय जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीकाकरण जरूर लगावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के दूरी सुरक्षित बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि हमन ल मानवीय मूल्य के रक्षा के प्रयास जारी रखना चाही। वर्ष 2001 म 11 सितंबर के होय आतंकवादी हमला के उल्लेख करत ओमन किहीन हे कि ए तारीख मानवता ऊपर हमला बर जाने जात हे। ए दिन ले पूरा विश्व ह बहुत कुछ सीखे हवय। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले गुजरात के अहमदाबाद म अत्याधुनिक सरदार धाम भवन के उद्घाटन के बेरा म ए बात ल किहीन। छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 1 करोड़ 54 लाख 23 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। एमा 1 करोड़ 17 लाख 80 हजार ले जादा पहला डोज अउ 36 लाख 42 हजार ले जादा दूसरा डोज शामिल हवय। इही बीच, प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग गिरावट अउ कमी आवत हे। औसत पॉजिटिविटी दर 0.12 प्रतिशत म आ गे हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 23 नवा मामला आए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 21वां कड़ी के प्रसारण काली 12 सितंबर के होही। मुख्यमंत्री लोकवाणी म ए बार जिला स्तर म विशेष रणनीति के विकास के नई राह विषय ऊपर प्रदेशवासी मन ले गोठबात करही। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल म बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक होही। आजादी के अमृत महोत्सव के तहत आज राजनांदगांव म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे गिस। नेहरू युवा केंद्र अउ राष्ट्रीय सेवा योजना डहार ले आयोजित ए कार्यक्रम म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, पद्मश्री पुखराज बाफना, अंतर्राष्ट्रीय हॉकी खिलाड़ी मृणाल चौबे, पूर्व सांसद मधुसूदन यादव अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी के परिवार समेत बड़ संख्या म युवा मन उपस्थित रिहीन। ए मौका म युवा मन ल फिट इंडिया फ्रीडम रन के शपथ घलोक देवाए गिस। देश के स्वतंत्रता के 75 वर्ष के उपलक्ष्य म मनाए जावत आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले विशेष साक्षात्कार के श्रृंखला प्रसारित करे जावत हे। इही श्रृंखला के अवइया कड़ी काली 12 सितंबर के बिहनिया 9:30 बजे प्रसारित करे जाही। एमा छत्तीसगढ़ म बछर 1920 ले 1947 के कालखंड के दौरान स्वतंत्रता संग्राम के तहत होए आने-आने आंदोलन के बारे म विस्तार ले बताए जाही। ए बारे म पूर्व राज्य निर्वाचन आयुक्त अउ जाने-माने राजनीति अउ सामाजिक विश्लेषक डॉक्टर सुशील त्रिवेदी ले लेगे विशेष साक्षात्कार आकाशवाणी रायपुर के रायपुर केंद्र डहार ले काली 9:30 बजे प्रसारण करे जाही, जेला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी केंद्र के जम्मो एके संग रिले करही। इही बीच, आजादी के अमृत महोत्सव के तहत राजभाषा हिंदी की दशा और दिशा विषय म कार्यशाला अउ हिंदी पखवाड़ा पुरस्कार वितरण समारोह के आयोजन 14 सितंबर के मेडिकल कॉलेज परिसर एम्स रायपुर म करे जाही। धमतरी जिला के कोटेश्वर धाम म औषधि पौधा के प्रसंस्करण अउ प्रशिक्षण केंद्र खोले जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोटेश्वर धाम म आयोजित एक ठिन कार्यक्रम म एखर घोषणा करिन। ओमन किहिन कि कोटेश्वर धाम म सौर ऊर्जा ले विद्युत अउ पीये के पानी के घलोक व्यवस्था करे जाही। उहें, दूर दराज ले अवइया वैद्य मन बर विश्राम गृह घलो बनाए जाही। एखर अलावा कोटेश्वर धाम म सात धारा के बंधान बर स्टॉप डैम के निर्माण के संगे संग 4 हेक्टेयर क्षेत्र म सामुदायिक वन अधिकार पट्टा दे जाही। देश भर म चलत पोषण माह के ऊपर छत्तीसगढ़ म घलो कुपोषण के प्रति जागरूक करे बर पोषण माह के आयोजन करे जावत हे। इही कड़ी म महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया के अगुवई म राजधानी के तेलीबांधा तरिया स्थित मरीन ड्राइव ले साइकिल रैली निकाले गीस। एमा राज्य महिला आयोग के अध्यक्ष डॉक्टर किरणमयी नायक, रायपुर नगर निगम के सभापति प्रमोद दुबे, महिला बाल विकास विभाग के सचिव रीना बाबा साहेब कंगाले समेत विभिन्न स्वयंसेवी संगठन अउ प्रतिनिधि, शासकीय अधिकारी, कर्मचारी अउ युवा मन शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले राखे गे प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म हमर श्रोता मन ह बड़ उत्साह ले भाग लेवत हें। काली ए प्रश्नोत्तरी के पांचवा अंक म छत्तीसगढ़ी बुलेटिन म प्रश्न रिहिस, धमतरी के तीर नगरी म बछर 1922 म कोन से आंदोलन होय रिहिस? एकर सही जवाब हे जंगल सत्याग्रह। सवाल के जवाब म बड़ संख्या म सुनइया मन अपन जवाब भेजिन। फेर सबले पहिली जवाब भेजइया विजेता हवय जांजगीर चांपा जिला के ग्राम बरगांव निवासी हिमांशु दिनकर। आकाशवाणी परिवार डहार ले श्री दिनकर ल हमन हार्दिक बधाई अउ शुभकामना देवत हन। श्री दिनकर ह आकाशवाणी समाचार के नियमित श्रोता हवय अउ ओमन ह किहिन कि मेरा नाम हिमांशु दिनकर है। मैं ग्राम बारगांव, जांजगीर चांपा का निवासी हूँ। मैं रेडियो बचपन से सुनते आ रहा हूँ मेरे चाचा के साथ, और इससे मुझे बहुत सारे जानकारी मिली, ज्ञान प्राप्त हुआ, और मैं बाकी श्रोतागणों से कहना चाहता हूँ कि वो भी रेडियो सुनें और ज्ञान प्राप्त करें। बालोद जिला के पर्वतारोही चित्रसेन साहू ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ले भेंट करिन। ए दौरान उमन मुख्यमंत्री ल 23 अगस्त के यूरोप महाद्वीप के सबले ऊंचा चोटी माउंट एल्ब्रुस के अपन कृत्रिम पांव ले चढ़ाई करके शिखर म लहराए तिरंगा ल भेंट करिन। मुख्यमंत्री ह ए उपलब्धि बर ओमला बधाई दीन। खबर के मुताबिक, चित्रसेन साहू एकर पहिली अफ्रीका महाद्वीप के किलिमंजारो अउ ऑस्ट्रेलिया के माउंट कोजियस्को ला घलोक फतह कर चुके हे। आज नुआखाई हरय। ए तिहार नवा फसल के आगमन अउ किसान मन के बंधुत्व के प्रतीक के रूप म मनाए जाथे। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी अउ विशेष रूप ले उत्कल समाज के लोगन मन ल नवाखाई परब के शुभकामना दीन। अउ अब सुनव मौसम के हाल। प्रदेश म मानसून के गतिविधि एक घांव फेर तेज होगे हे। आज मंझनिया बाद राजधानी रायपुर समेत प्रदेश के कतकोन हिस्सा म गरज चमक के संग तेज बरसा होइन। करीब 2 घंटा लगातार होए बरसा म चलत निचला बस्ती अउ सड़क मन म पानी भर गे, जेखर ले लोगन मन ल कतकोन दिक्कत के सामना करना पड़िस। मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के अधिकांश जगह मन म हल्का ले मध्यम बरसा होए के संभावना हवय। उहें, दक्षिण अउ मध्य छत्तीसगढ़ के एक दू जगह म बारिश भारी मात्रा म होए के चेतावनी घलोक मिले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि हमन ल मानवीय मूल्य के रक्षा के प्रयास जारी रखना चाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 21वां कड़ी के प्रसारण काली 12 सितंबर को होही। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के अधिकांश जगह मन म हल्का ले मध्यम बरसा होए के संभावना हे। एकरे संग छत्तीसगढ़ी बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।